होथे दाई। का हो गे बाबूजी? सरी काम बुता ह माढ़े हे, अउ कहाँ कहाँ गे हे देख ना, ओकर पता तो नहीं हे, गौकिन गा। त पता नहीं करते वो। ये बाबू। ये ददा रे, इनाम मिला तोला। त सुन ना जी। हाँ। ये दे, मैं हा बरा ला रांधहूँ कहिके ना। हाँ। उरीद दाल ला काली के भिजाए हों दई, अब मोर गोड़ हाथ हा पिरात हे कइसे तो। ओहो। जा तोर भैया ला भेजबे, दार ला पीसही, बरा ला बनाबो, तहाँ तीनों कोई खाबो। भैया ल पिसवाबे? त तेहा पीसबे? मैं नहीं पीसों भाई, मोला अच्छा नहीं लागे। खाए बर आथस बे बोजर। जा ना बाबू जल्दी जी। कहि दूँ, कहि दूँ। हाँ, हाँ, जल्दी जा भाई। अउ सुन ना भौजी, युग ध्रुव, मुड़ा गांव वाला ह ना 20 रुपया पुरस्कार दे हे तोला भाई। ये मोर परदेसी बाबू के गाना फरमाइश करे, लेकिन ओकर फरमाइश ला शायद होही ना भौजी। बिहनिया कर दूँ। बिहनिया कर दूँ, कहाथे जय। अरे बाबू। काय भौजी? तोर भैया के पता नहीं हे का? या, कइसे करथे भौजी वो, हाँ? कहीं का कहाँ चल दिस गा? सुत सुता गिस का वो कोनो करा? दाई मोर बिछिया ह गंवा गे बाबू। खोज भौजी, खोज। रामायण पढ़ देन का ते कर ले। ये दे, मैं तोला कहत रहेंव ना। हाँ? तोर भैया के आत ले रामायण ला पढ़ लेते, त बने रहतिस। हाँ, बने, बने कहत, बने कहत, जमाथा ना, चल ना। हाँ, हाँ। हाँ, हाँ। काला जमाबे? रामायण ला कहा गा। हाँ। ए। ये दे तो आगे धोंधो हा। कैसे? कैसे, कहाँ गए रहे ते? मैं तरिया डहर गे रहेंव जाने। हाँ, कैसे हो गए? डबरा एक ठन गोड़ फंस गे। हाँ। लचक गे हे, तहाँ समझे? टूरा मन तो मोर बताए आ रही, भैंसा म तीरेन कहिके। रे? तो है वो। भैंसा म तीरेन कहाथे। अच्छा, ये बता। काई? तोला घर दुआर के चिंता नहीं है? तोला चिंता नहीं है, तेकरे सेती तेहा बुलत हस, का चिंता नहीं है वो? हमार मारे, मैं बुलत हूँ। का? मैं बुलत हूँ। तो कौन बुलत हे? अरे, ओतेक दुरिहा तोला बलाए बर मैं आत हूँ यहाँ। अरे, तो तोला बलाए बर मैं जात रहे हूँ यहाँ। जानत हस तेहा, कहीं ला जाना ताना गोठियात। काबर चिल्लात हस तेहा, बता, काबर अच्छा, ये बता। हैं? मोर करा आज सुबह सुबह ले मोर फोन आ रहिस हे। ये दई करे सेती मैं हा तोला बलाए जात रहेंव दई। कुकरा बासत के बेरा ए, एक बाल्टी पानी ल धर के बही डहन जात रहेंव दई। एक बाल्टी पानी धर के बही डहन जात रहेंव, मोर फोन में रिंग आ गे, टिरिंग, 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 टिरिंग। खुद खात, खुद, खुद कुक करे हंव, अउ कान में दताए हंव दई, "हेलो मम्मी" किहिस तहन मोर लेटरिन कैंसिल। यो। अउ दौड़त तोर का बताए आत हंव लेड़गा नहीं तो। काकर फोन आ रहिस हे? हमर विकास के, वो छुरा में आगे, हमला लेगे बर आ कहाथे। तो ऐसे कर शांति। ले तो कैसे करबो? तैं जा विकास ला लेके आबे। हाँ। और मोर आज पंचायत में इमरजेंसी मीटिंग है। तोला एको कहीं लागथे वो? नारी पुरानी हमें लेगे जाऊं जाए होते, हाँ, मीटिंग में जाबे, हैं? तोर मीटिंग सिराही तहन चल देबे दई, हम नहीं जान। त वो तक जान ले, वो स्टेशन में खड़े रही। त मैं कैसे कर, मैं जाहूं त तोला बने लागे। सुन ना। काई? तैं नहीं जास का? मैं नहीं जाऊं दई। त वो हमर नौकर टूरा कहाँ गे? ये वाला त मैं खेत डहर भेजे हंव। वाह। त आधा बीड़ा ह बांचे हे, जा रे बेटा, सकल सुकला के आबे कहे। ऐसे? हाँ हो। तो ऐसे कर। कैसे वो? तैं जा मोर बर चाय बना। हाँ, हाँ। अउ मैं जाथों टूरा ल बला के ला। जल्दी आनबे हो। ले जात हंव। ये टाटा। सुन ना, बढ़ा के। ये दाई रे। मया ला रानी झन भुलाबे, झन भुलाबे, बढ़ा के। मया ला रानी झन भुलाबे। जिंदगी भर हंसावत रहिबे, कभू झन रोवाबे। सबो दिन हंसावत रहिबे, कभू झन भुलाबे, बढ़ा के। कुछ समझे? समझ गे, पूरा बात ला समझ गे तोर। अब ये देखइया मन घलो समझ गे। हैं, वो बढ़ा के, बढ़ा के कहाथे, त तुमन ध्यान में रखू, एकर कते जगह ल बढ़ावे, सब जगह तो लुद लुद ले मांस ल धर डारे हे, अउ काला बढ़ा? अरे, तैं मोर बात ला नहीं समझे। नहीं समझे ना ये मन ह। काला बढ़ा कहाथों? काला? प्यार, मोहब्बत, ये कही रे? इश्क। हाँ। नहीं समझस का? त तैं बुढ़त काल में, ये हाँ, बुढ़त काल में मोर दुनो मोहब्बत करे के कोशिश कर। अरे सुनत हस? काई? ओला नहीं कहाथों मैं। त काला कथव? छत्तीसगढ़ी में काय कथे? काय कथे? अभी छत्तीसगढ़ी पिक्चर निकले हे, जानथस? अब कोई ठा निकले छत्तीसगढ़ी पिक्चर दाई? I love you. Same to you. हाँ। मया ला रानी झन भुलाबे, झन भुलाबे, बढ़ा के मया ला रानी झन भुलाबे। चाय पसला देथे बेंगवा पीला। अच्छा लागत रहिस रे। अच्छा लागिस सुखड़ू। सूरज संग चंदा रानी, दिया सन बाती वो, मोर संग मन ला मिला ले, तैं हाथ राती वो। सूरज संग चंदा रानी, दिया सन बाती वो, मोर संग मन ला मिला ले, तैं हाथ रानी। जिंदगी भर हंसावत रहिबे, कभू झन रोवाबे। सबो दिन हंसावत रहिबे, कभू झन रोवाबे। हम जात हन दाई, चाय बना देबो, त जुड़ाल धर के जल्दी लानबे, हैं? टाटा। टाटा। बाय। टाटा। ए शांति, जियंव नहीं तोर बिन रानी, मर जाहूं साथी। आशा विश्वास ल पगली, राखे रहिबे रानी रे। जियंव नहीं तोर बिन रानी, मर जाहूं साथी रे। आशा विश्वास ल पगली, राखे रहिबे रानी रे। जिंदगी भर हंसावत रहिबे, कभू झन रोवाबे। सबो दिन हंसावत रहिबे, कभू झन रोवाबे। चैन सिंह, बाबू रे। कतेक ला कमाबे गा डौकी ना लइका अउ। हैं? एकर ले तो साले ला डिड़वा हों, फांसी होके मर जाहूं, ठेंगा लहुटहूं तेहा पोसाही। ठेंगा लहुटहूं, जेला पाहूं तेला चबकहूं। दिन रात कमाथन, कमाथन, हमर घर हावे, हमर दादा, तो वो बेचारा तो आधा सीसी। ये दे आजकल, आजकल ये वैया हे। दुनिया में नहीं तइसने होगे। अउ दई तो, दई तो मुर्रा हड़िया हे। जतका जान देख ले भड़ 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 चलत रथे। अउ तो कोई नहीं, मैं सब काम ला मैं करथों। अउ आके खेती किसानी करथों। अतका बड़ नौकरिहा होके। मैं नानमुन नौकरिहा नहीं हों। सुनो, गुटखा खाने वालों के लिए माँ कसम इनामी योजना। गुटखा खाओ, पुरस्कार पाओ। पहला इनाम छोटे मुंह, दूसरा इनाम गले हुए गाल, तीसरा इनाम कफ अउ खांसी, चौथा इनाम जवानी में बुढ़ापा, पांचवा इनाम गुर्दा खराब, छठवां इनाम कैंसर, अउ सातवां इनाम राम नाम सत्य। अति शीघ्र योजना का लाभ उठाएं, गुटखा के साथ कमजोरी मुफ्त पाएं। ये वाला पहिली मैं नौकरी करेंव, नी चलिस, मोला सरकार ह ट्रांसफर कर दिस। ट्रांसफर होके आए हों, किसानी करत हों, लेकिन कइसे अतका मैं किसानी करत हों, फेर मोला टूरी मन कइसे एको झन नी भाए कथों। महूं तो फेयर एंड लवली लगाथों, पाउडर लगाथों, लिपस्टिक लगाथों, मुखारी बस नी करों भई, काबर मैं बरस करथों। लेकिन कइसे टूरी मन नी भाए, कोई कोई कहाथे, ये तो लेड़गा ए रे, कोने कथे, ये छी, ये तो कोचिया ए रे। मोला टूरी मन नी भाए ना, ओकर सेती महूं हा जगन्नाथ जाके ठुठवा भगवान करा नरिहर चघाए हों अउ प्रॉमिस करे हों कि हे ठुठवा भगवान, मैं जिंदगी में टूरी मन ला बिहा नी हों। झूठ नी बोलत हों भाई, तब कइसे करहूं बिहा नी हों तो? मैं सीधा सेकंड हैंड उठाहूं। त जी, लोग लइका वाली, कई झन के बिगड़े रथे, बइठे रथे मइके में, उइसने ला मैं शादी होहूं कहिके, अभी मैं अब पकत हों कमा कमा के। पके रहूं तो अउ आघू कमाहूं तले कमजोर नी हों। हाँ, रिवाइटल सेहत बनाए बर चलत हे। हाँ, अब यार, इच कर गोठियात हों, मोला सरिया कन काम करना हे। ये घर तो होगे, ये घर कथों, घर के खेत होगे, अब दूसर घर के ला भी कमाना हे। बिचारा ह मोला झटका पानी देते रथे, मितनहा हे, चल उकर खेत ला खपाट देथों। किसान आदमी अन भइया, तो कमाना छे। मोर संग चलो जी, मोर संग चलो गा। ए सुते सुते डोकरी मन, खड़े खड़े छोकरी। मोरे संग चलव रे, मोरे संग चलव जी। जगन नगन नगन मन हे, भारतम भाग्यतम विधाता बे। दाजी, कइसे? आओ, बढ़िया, आओ दादा। साले पागल नहीं तू। कइसे पागल का तोर दिमाग खराब हो गे कबे? नहीं। काय जगन मगन काय? बिहनिया ले ना आज हमर दाई हा मोला एक ठन सनन गोली दे दिस। हाँ। हाँ। ओला चाहा में डार के पियो। हाँ। मगन लागत हे मोला। अइसे का? हाँ। चैन सिंह। काय दादा सिंह? चैन सिंह। दादा सिंह। बे! काय गा? मोर में सींग नी लगे। त मोरे सींग हे। तोर में सींग लगथे। त ते मोला दादा सिंह नी कबे। कइसे? माने चैन सिंह नी कबे, त मैं दादा सिंह नी कहंव का? चैन। दादा। हाँ जी। चैन सिंह। दादा सिंह। बा! नी कहा रे भाई चैन। हाँ दादा। हाँ, अइसने ठीक हे। दई बतात रहिस हे। तोर दई बलात हे, चल। तोर डैमेज हो गे हे का? कते पार्ट हा? अबे, तोर दई बलात हे, चल। कोन दई गा? मोला समझ नहीं आय, दई दई कथस। तोर माँ रे। मोर माँ? हाँ। त मोर माँ हा मोर दई ए। तो? उच्छा दई ए, उच्छा माँ ए। त रे? त मोर दई हा तोर का ए? या। मोर घरवाली ए जी। तोर घरवाली ए? तो? त वो हा काकर डौकी ए जी? बे! साले मोरे डौकी तो हे रे। हैं? तो? मैं आज जाने हंव। या। माँ कसम गा। ते कइसे कहत रहे? अरे मैं का जानों बाबा, उचला घरवाली, उचला डौकी कथे कहिके। चल बलाथे जाबो। त मैं हा कब कहूँ? काय ला? घरवाली। तोर बड़े होबे तहन बिहाव नी करबो रे। त बड़े तो हो गेंव नी जी। अउ एक कन बाढ़बे दाढ़ी। नहीं, बने बड़े हो गेंव नी, बस्ती में जाके पूछबे। तो दाढ़ी मन बाढ़ही तब लानबो। दाढ़ी बाढ़े बिना नी आना। हाँ, हाँ। ए बाबा, त अभी अब्बड़ दिन इसनेच रहूं। 20-22 साल के होबे त तो बिहाव करबो जी। हाव दादा। हे नी? हाव। चल जाबो। मैं तो मस्त कमात रहे हों। हाँ। अउ ते हा, तोर गोड़ हा डैमेज हो गे हे, ओकर काय बूता करत रहे, ट्रैक्टर में चपका गे धुन का तो, अउ काबर रेंगत आगे होबे? चैन सिंह। हाँ। घर दुआर, खेती खार, अरे घर के सियान मैं हा। हाँ। ये सब ला ध्यान नी करहूं, त कोन देख रेख करही रे? सही बात हे दादा, अब्बड़ जिम्मेदारी हे घर के सियान ला। त जी। वो तो कहावत बने हे, गुरु बिना ज्ञान के। हाँ। हैं? त? घर बिना सियान के, तलवार बिना म्यान के। नंगरा ए। बस। साले वहू ल बोलना जरूरी हे। नहीं त बिना म्यान के तलवार ला काय कथे? काय कथे? अरे, तोर सन नी सकाय। सुन ना दादा, हाँ। ते बने करे आगे तो मोरो काम हा होगे। हाँ। हाँ, अब जाना हे घर। चल। चल। या, सुन ना गा। सुन ना दादा, रेंगत रेंगत गोठियाबो। हाँ, चल ना, रेंगे वाला नी होय। नहीं रेंगे वाला हे, ते रेंग, तोर गोड़ हा पनियाही। हाँ, ले चल बता। काय बताबे? मैं हा तो 8 दिन ले जादा नी जियों कस लागत हे। त तोला का होगे बे? का होगे कथस, उल्टा पुल्टा दिन रात के सपना में। काय सपनाथस रे? साले एक ढांव सपनावे त रात भर सुते नी सकों। का होगे बताबे त जानहूं। ये दे कालीच रात के सपनाय हों दादा। हाँ। ओतका जान ले मोर बहिर भांठा बंद होगे हे। कइसे? काय सपनाय रे? मैं हा ना दादा, हाँ। आंगनबाड़ी के मैडम ओं का। ते हा? हाँ। हाँ। अब भारी पाँव में हूँ। सपना में? सपना में 8 महीना होगे हे। वाह। हाँ। अउ मोला सरकार ह छुट्टी नी देत हे, ते जाबे त पढ़ाय कहात हे। अच्छा। त? हाँ, हाँ। अब मैं पढ़ाय जात हूँ। हाँ। अब मोर पीछू पीछू ते ह पढ़े। माने मैं तोर स्टूडेंट। अच्छा, सपना में। सपना में। हाँ, हाँ, हाँ। अउ ते नानी चिक रहे। हाँ, हाँ। अउ इसनेच मोटाय रहे। त जी। लेकिन एक नंबर दिखत रहे। बने खाता पीता घर के रहे हो। हाँ, ते ह ना, एकदम सादा के कुर्ता पहने रहे। हाँ। करिया के पैंट। अरे वाह। कुला करा चिराय रहे। बस। माँ कसम चिराय रहिस गा। सपना में गा। आगे बोल। अउ ते मोला प्रश्न करत हा। कइसे? ते मोला प्रश्न करत हा, ते प्रश्न ला मैं तोला पूछत हूँ। हाँ, ले चल पूछ। अइसे कोन से जीव हे दादा, जे हा दूध देथे, अंडा देथे, संसार में अइसे कोई जीव नइ हे बाबू, जे अंडा दिही अउ दूध दिही। आहा, ते तो पढ़े लिखे गेजवा हो गे। पढ़े लिखे ग्रेजुएट कथे। त नइ जानत हस तो कहाँ नइ दे जी। देथे जी। कोन ह देथे बे? बताओं? हाँ, ले तो बता। वो दे, दुकान वाला। हाँ रे। अबे, मैं तोर जहुरिया हों रे? नहीं। अपन के जहुरिया ला अइसे करथे, समझे? या अपन के बड़े ला अइसे नी करे। या। नी करे जी। चल बे। चल भाई। नी कहय। चल रे दादा। आ बाऊ। चल। दादा, जब भी आबे तो हमर घर हा साक्षरता अभियान चलत हे। त जी। स्वच्छ भारत के निशान। तो? ये जीरो हो गे ना? हाँ, थोड़ा बढ़ा दे। हाँ, दादा का? हाँ। अउ कहाँ गे तोर सुवारी हा? बला, चिल्ला। बोल ना। तोर दई ला बला। दई। बा। मैं तोर दई हों रे। तोला दई बना के भूख में मरों। चल बा। ओ दा चिल्ला। मैं दई ला बलात हों गा। हाँ, बला। दई। या। अरे ओ दा बने चिल्ला रे टूरा। तो दई ला तो बलात हों गा। हाँ, तो बने चिल्ला ना बे। दई। वाह। ये दई रे, ये दई रे, ये दई, ये दई, ये दई, ये दई रे। काय रे, काय रे, ये बेटा, पानी ला पी रे, ये मोर लइका। हाँ, बने लागिस बेटा। हत रे हरामी तो, काय हो गे रे मोर लइका ला कहिके मैं दौड़त दौड़त आथों पानी पियाहूँ कहिके दई, काय? ये बाबा। काबर चिल्लात रहे रे? ये करा हावे कहाथों कोटना। हैं? अउ धोवा गे तोर थोथना। अरे, आनी बानी गोठियाथस, महतारी ला नी कहे दे, आनी बानी के। ते महतारी नी हों। त काय हों? दई आस। वाह। दई अउ महतारी का अलग अलग रे? ओ बने बने वो। वाह। तना मानो कभू नी देखे रे। अरे, साले जइसने महतारी, वइसने लइका। वो तो कहावत बने हे, जइसने जइसने घर द्वार के वइसने वइसने खइपा, जइसने जइसने दई ददा के वइसने वइसने लइका। लइका। तू जाने के, हम जाने के गंधर्रा। बाप रे, हिंदी। मेरे से हिंदी में बात करना, इंग्लिश में समझे? हाँ। Yes, yes. English. मोला दबाहूँ कहाथस ये दी। इंग्लिश। हाँ? कुछ पूछों? काय पूछना हे, पूछ। What is your name? बासी खाए के टेम। या। देखा त मोला नी जाने कहाथे सुखड़ू। मैं दबाहूँ, मैं ला दबाहूँ कहाथे। पर इंग्लिश। आओ, आओ, काय पूछना हे? जल्दी पूछ, जल्दी, जल्दी। What is this? चिंगरी फिश। माने हाँसना रोगहा। बेइज्जती असन हाँस, इज्जत से हाँस, इज्जत से। हाँ। अच्छा, अच्छा जानथस तो। जानबो नहीं, हमन नहीं जानबो तो कते। अच्छा, शांति। काय? चैन सिंह, तुमन दूनों झन ला मैं एक ठो सरप्राइज देथों। ये दई? काय देथों कथे वो? सरफांसी। अरे सरप्राइज। काला कथे का? नहीं जान काला। तुमन आँखी बंद करो, चलो। आई आँखी बंद करो का? ले, कहीं होय ते। मने आँखी ला बंद कर, कहींच नी दिखना चाहिए। हाँ। त तोला आँखी बंद करे बर के, के नाक में हुरसे बर के? ओहो, ए रे, अंगठी मन ह साले मोला बदनाम करवात हे। आँखी में जाओ ना रे। हाँ, आँखी में कर। हाँ। ले वो, देख, हाँ, दे। दे। मालती, मैं से मिले से नमाही से, माले से, दिल बहलता है बोला, अब आजा, अब आजा ले से, अब आजा से, दिल धड़कता है बोला, अब आजा। आ, ये दे, मैं उचक जा। ए टूरा, काय हो गे रे, काय हो गे? ये दाई, हम डर के मारे तोर ददा के मुड़ी ऊपर चढ़ गे रहे हूँ। तेहा ददा ऊपर नी चढ़बे तो अउ काकर ऊपर चढ़बे? त ते काबर कांपत हस रे? हमन डर्रात हन दाई, हमन डर लागत हे, काय हो गे? डर में मोर पोटा कांपत हे दाई। का हो गे तेला बता ना बेटा? घर ला बंधवा डारों कहे ल बंधवाओं नी। अई काबर गा? परेतिन पेल दिस वो। ये बापा। ए वो घर में परेतिन पेल दे कर ते बैगा गुनिया आके घर द्वार बंधवा डार। हाँ, वो परेतिन तो तोला चबाही धर के। हाँ, मोला चबाही परेतिन, हाँ। अब ये चंदवा बैगा हे, मोला संभाले आही। हाँ, रात रात के दोंदवा झोपे चंदवा। बे! वाह। दोंदवा छुपे करत हे। अरे वो परेतिन नहीं होय। त काय वो? अजी ए। अजी। अजी। देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार, अब जाके आया मेरे। खुश रहो, मस्त रहो, सुखी रहो, आनंद रहो। माँ कसम, जैसे पाए वैसे रहो। कस रे, अब्बड़ जाड़ लागत हे का? का जाड़ लागत हे। एक ठो फोन कर देते, मैं तुरंत तोर बर सूटर लेके देतेंव, समझे? फोन कर दो, मोर मोबाइल में बैलेंस नहीं है गा। तब मोला नहीं कहते, मैं डाल देतेंव रे। तोला तो कहे रहेंव गा, फोन लगा के डाल देबे कहिके। मैं भुला गेंव समझे, लेकिन सही में ते रेंगत आथस ना, मोर जी ह धुकुर पुकुर। मिस कॉल मरवात हे बुड़गा भलवा, हैं? दुनिया देखे ना है का धंधा लगाया, पका रिक रिक चिकी, चिकी रिक रिक पका, हैं? का नाटक लगात हे, देख के ना। अरे, कैसे? साली। हाँ। आधा घरवाली। देख ना, दोनों झन के मुंह ला एके दिखत। तब मैं मोर साली ला प्यार से बात नहीं कर सकों रे? त मोर से काबर नफरत से करथस? ते ह डोकरी होय ने। हाँ, मैं ह डोकरी हूँ, ये टूरा चौका हाथ होई। सब वो कलकल ले आगू धान के झर गे। ए। नहीं, नोनी हर आए घर मा, तो चाय पियन दे, बैठन दे, उठन दे, हाँ, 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 तन गोठा लगे तो ससन भर के, मोला दबाहूँ कहाँ के सुखड़ू। अच्छा लागथे मोला सुखड़ू कथस। अरे तो देखत रह। ए, आइए ना। त मैं ह काय करत हूँ? ए दाई। काय रे? दादा, येला मैं हा अचानक आजे देखे हों गा। एला कथस बेटा? कोन ए? मोला काय किथस रे? हैं? मोला काय किथस? पापा। एला काय किथस? पापी। हाँ, ये ह तोर पाप, ए गा, चुपचाप रहा कर। ये ह तोर पापा ए, अब मैं तोर पापी हों रे हरामी नहीं तो। मोला पापी नहीं कबे दाई। हाँ, त दाई कहूँ। मोला दाई भी नहीं कबे। काय कहूँ? मेरे को मम्मी बोलना बेटा, मम्मी रे। बास रे। ले तो कही तो। मम्मी रे। रे नहीं, अब गा मम्मी। मम्मी। यस बेटा, यस। ओ नो। हट, वो तो चुप रहा। यस का। त माँ के बहिनी ल काय कहिबे रे? डेढ़ सास। त काय, डेढ़ सास नहीं कहूँ, कहीं मैं नहीं जानों रिश्ता ला। बे। ये कैसे डेढ़ सास कहूँ कहती है? हम डेढ़ सास नहीं कहा बेटा। कबोच। नहीं कहा जी। त काय कहूँ जी? ये दाई काय कहूँ जी कथे? बता दे वो, एला काय कही? मौसी कबे बेटा, मौसी रे। मौसी कहूँ? काका। त उसने में कहाँ पोसाही रे भैया? यो। त ते ह काय पोसाए बर देखत हस? काय पोसाही? चल पाँव पर हरामी। हाव। पाँव परत हों भैंसी। ले, भैंसी नहीं मौसी। त एकदम बढ़िया मोटा हे तू। खाता पीता घर के आदमी है ना। पाँव परत हों मौसी। खुश रह बेटा। ले। मोर गोड़ ऊपर हट रो। त का होइस, पाँव तो पर डारेंव। पाँव तो पर डारे। अच्छा, सुन ना। काय वो? जो जो सामान मंगवाना हे ना, हाँ, हाँ, हाँ। एला मंगवाओ, मैं गाड़ी निकालत हों, जल्दी आत हों, हैं? हाँ, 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 जा, जल्दी जा। त नोनी, त ते कैसे आगे हस? त फोन नहीं लगाए रहते, तहाँ तो जीजा लेगे बर जा रहती। ये दीदी अचानक आए हो, सरी झगरा, सरी झगरा हमर घर। काकर सन में? काकर सन में? तोर मौसा सन में बेटा। या? रोज मारथे रे, रोज। मौसा हा? त? अतेक सुंदर ला मारथे। त? ये बाबा, साला मौसा, कतका जान तोला मारथे वो? मोला? हाँ? रोज संझा कन मारथे बेटा। ये दाई। त एक टाइम के ला नी सही बे। ये गंधा हो गए, मंदवा हो गए, रात दिन के ला, कतक दिन के सही। बने करे रे बहनी, हमारे घर में, हमारे क्या जाएगा रे, बुढ़ा के बाप के जाएगा। त ये कैसे हमर घर में रही? त हमर घर में तो रही गा, ये है। हे? हाँ। त हमर घर में ये ह कति करा सूतही? यो। त तोला सूते के चिंता धरे रे लइका? नहीं, त कोठा में सुता देबो, त मच्छर मन नी फोल डारही वो। त घर दुआर नहीं त कोठा में सुताबे रे। तौला तो कहत हों, कति करा सूतही का? त नोनी है ना, ऊपर वाला कमरा में रही। वो तीसरा मंजिल में? हाँ, ऊपर में रही। अउ नीचे में मैं अउ तोर दादा रहबो। अउ तुम्हर दोनों के बीच में मैं रहूँ। हाँ, बीच वाला कमरा में। हाँ। हाँ, ते रही जाबे। हाँ, ते ऊपर में सुतबे मौसी, हैं? हाँ, कोई भी जरूरत पड़ी कहीं चीज के, मोला कबे। ठीक है? हाँ, हो, हाँ। कोई टेंशन नहीं है तू। हाँ, हो। हाँ, ते फुल बुलबे गाँव में। कहाँ जाही? नहीं, बुलही नहीं गा, सहेली मन ला। घर में आहे, कहाँ बुला जाही रे? बुलात रही ने पाछू ले। हाँ। त ये दे, ये दई गाँव के। का होगे? मैं तो देख के दंग खा जाता तुम्हार मन के गोठ। बस, काला कथस वो? कैसे हो गया? काला देख के दंग खा जात हस? ये ते नहीं जानत हस का, तोला काबर बलाए हे तोर दादा? नहीं दई। ये गाँव के विकास ला लाने जाए बर तोला बुलाए हे बेटा। कोन विकास वो? ये दई हमार का गुड्डू अवइया हे, तेला नहीं जानत रे? मैं तो शक होय नहीं आए बा, दादा के पेट ला देखा था। हरामी नहीं, दादा के पेट ला देखे। विकास गा, विकास गा, नान नान रहे तो रे, पढ़े गे हे तो रायपुर। नान नान रहेन ते विकास। हैं? अरे, वो भैया, जेकर सन एक संघरा स्कूल जान। हैं, हैं, वो छुरा में आगे, तोला लेगे बर बुलाइस हे बेटा, जा जल्दी आ। त भारी दिन ले बाहर में पढ़िस वो हा वो। अई भारी दिन ले? तनी पढ़ही बेटा। हाँ। हाँ, भेजे रहे हैं। त वो आथे। हाँ, आगे गा छुरा में। त मैं जाहूँ ले। हाँ, ते जाबे। हाँ। त एक काम कर। हाँ। त ते हा मोर चाबी ला धर ले, जा लेके आबे। त तोर चाबी में कैसे छेंकबो हमन? वाह, मोर चाबी में नहीं रे, मोर स्कूटी के चाबी धर के जा। अच्छा। हाँ। तोर स्कूटी ला लेगो? हाँ हो। मोला डर नहीं है बदनामी के। येला का डर हो गया? का डर हो गए हे कथा वो, तोर स्कूटी एकरा खड़े हो वो, खुदा। कैसे? तोर स्कूटी के माँ कसम दई, आदत हे एकदम बिगड़ गे। ते कैसे गोठियाथस बेटा गाड़ी घोड़ा के बारे में रे, आनी बानी के? ते का जानबे? हाँ? कैसे हो गे? तोर स्कूटी ह तोला कहाँ गलत लागही? कैसे हो गे ते मन? ओकर आदत बिगड़ गे हे दई। ये दई? साला नियत खोरे। अरे? त काली चलात रहेंव गाँव में। हाँ। अब मस्त गली गली चलात हों। हाँ, हाँ। सरपंच घर के भैंसी ला देखिस तहाँ तो जाके पेल दिस। अब मैं हा बैठ के देखतेच हों। हाँ, चलाए नहीं जानो, नहीं कहाँ से लेड़गा। ते तो जानत ते कामा जाबे गा? मैं मोर टांगा में जाहूँ। काय टांगा रे? काय टांगा कथा भोकली? कैसे? येला काय कथे? टांग। अब ऐसे करबे तो। काय टांगा? टांगा। आई हाँ, त रेंगत जाहूँ कथा। हाँ। अब जल्दी आबे बेटा। हाँ। महूँ जात हों, रांध के राखे रहूँ, ताना हुआ खाहू है। हाँ। आज चुमा ले दूँ मैं। ये दे दई। ये कैसे करथा रे? ते कैसे करथा वो? मैं हा डोकरी आदमी का के चुमा ले देत हों दई। मैं हा लेड़गा कोंदा हों कि के चुमा लेत हों। चुमा ले, मौसी के पाँव पड़। चल नोनी हमन जाबो, ते जा विकास ला लान के आबे। हाँ। बहुत दिनों के बाद भैया आत हे, हैं? अब तो छोटे छोटे रहे ना, बड़े बड़े हो, भैया भी मोर सही हो गए होही। इतना खुशी, ये साल तिहार ला धूम मनाना है, मड़ई भी करना है। लेकिन एक बात मोला समझ में नहीं आत यार, पहली बार आए हों मैं यहाँ, ये कौन से स्टेशन है, समझ नहीं आत है, कौन से जंक्शन है, कहीं लिखा है। अरे वो दे पोस्टर लिखा है, ठीक। कामे आके मंत्रा चो, कामे आके मंत्रा चो, रामे बड़ी के मंत्रा पू, रामे बड़ी के मंत्रा पू, रायपुर। अरे दाद रे, ये अरे रायपुर, क्या जंक्शन है भाई। ये ती एक ठन है पचरी, ये ती पचरी, ये ती पचरी, तीन तीन ठन पचरी है। कोई में तो गाड़ी यही जरूर बीच में खड़े रहता हूँ, मोर से बात करही तब गाड़ी ला आगे जान। गाड़ी आत हे, भागो, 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 गाड़ी आत हे। हे, हे, आ। कोई कहता है, कोई छुपाता है, कोई कहता है, कोई छुपाता है, अजब हाल रहता है। हर किसी के दिल में एक लड़की का ख्याल रहता है। हर किसी के दिल में एक लड़की का ख्याल रहता है। कौन है जो हमारे मंसूबा को नाकाम कर हमसे टकराने की जुर्रत की? आज तक आसमान के परिंदे ने भी मेरे इजाजत के बिगर पर नहीं मारा, और तू जमीन पे रेंगने वाला नानी कीड़ा मुझसे टकराना चाहता है साले। टिडिन, टिडिन। टिडिन। Who are you? I? Who are you? To the headmaster, Government Middle School, Mungrapali. Respectfully, I beg to the sixth school. I am Tana Chheda. समझे बेटा? अबे ओए, का बात करत हस, तोला खुद पता है? ए, अपन आप ला हीरो समझत हस बे, धुआं। धुआं? साला, हम भी गुंडा हूँ। तू हीरो है तो हम भी गुंडा हूँ। एकदम सेक्सी गुंडा हूँ। ऐसा फाइट मारूंगा साले, नंगू कूदेगा। अरे ओ मिस्टर, जबान संभाल के बात कर। ओए मिसेस, जबान संभाल के तू बात कर। साले अपन गांव में कुकुर घलो बघवा होथे। मतलब ते गांव के बघवा हस? हाँ। अरे, सही समझे। ते काकर से बात करत हस पता है तोला? ए, तू मेरे सामने में कोई भी हो, मैं डॉन हूँ यहाँ का, एक नंबर के नंगा हूँ मैं। अरे ओ पागल, मैं गांव के मुखिया के लड़का हरंव। ये बाबा, ये गांव के कुतिया के लड़का? अरे यार, कुतिया नहीं, मुखिया। अच्छा, मुखिया के लड़का। जी हाँ। चंदा मांगे आय हस, हैं? कि नेतागिरी करबे बे? ओए, ना मोला एकरो से मतलब कोई नहीं है, समझे ना? ए, ते मुखिया के लड़का भले होबे, लेकिन मोर सामने में तोर कोई औकात नहीं है। तोर का औकात है मोर सामने में? मैं कोन हंव तोला कहाँ पता है बे? कोन हस ते? ए, कोन हस? अरे मिही ह तो प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के समधी। भाई बहनों, हम देश को बदल देंगे। कोरोना जाएगा। कोरोना वाला। वो अभी तक शादी नहीं होय, समझे ना? हाँ, ओकर सेती मोर बेटी ला नहीं दे हों, समझे ना? ते का का बोलथस सर, समझ ही नहीं आथे मोला, समझे ना? अरे, धमक धमक आता हाथी, धमक धमक जाता हाथी, कितने केले खाता हाथी, क्यों नहीं बताता हाथी? अरे ओ पागल। ए, हाथी के औलाद, पंगा मत ले, मैं अकेला नहीं हूँ, मोर भैया भी है। अरे मैं भी अकेला नहीं हूँ, मोरो साथ मोरो भैया है। अरे मोर भैया है, हीरो है। मोरो भैया हीरो है। मोर भैया सलमान खान है। मोर भैया बॉबी देओल है। मोर भैया अरबाज खान है। मोर भैया सनी देओल है। मोर भैया सन्नी लियोनी है। सन्नी लियोनी, साला रेहना निकाल दिही तोर। हाँ। अबे ओए, कुछ भी बोल देथस यार। कुछ भी बोल देंगे तो क्या करेगा? हाँ? साला अभी मोर भैया के नाम सुनबे ना तो तोर पंचर हो जाही। ओए, अउ ते भी मोर भाई के नाम सुनबे, तोरो पंचर हो जाही। पर एक बात बता, हाँ। कोन है यार तोर भाई, जेकर नाम से ते इतना दादागिरी करथस? अरे मोर भैया के नाम तो देश के विकास, मोर भैया के नाम विकास। हेर दों का? हेर दों? साले झांकत हस। अबे ओए, जेला ले बर आय हस, ओकर नाम में उही दादागिरी करथस। जेला ले आय हस मतलब कोन? ते हा? अरे यार, माँ कसम तोला मैं पहचाने नहीं सकेंव। कैसे? आ गले लग जा मेरे बइहा। मैं बइहा हूँ रे? कोन बइहा के साले हरे? तैं बोले। हैं? मैं तैं बोले। मैं बइहा के बारे में भैया? तो? अरे गलती हो गई यार, मैं तोला चिन्हे नहीं सकेंव ना। कैसे? ये फेर कम हो गए भाई। सुन ना। हाँ। काला चिन्हबे यार, ते तो एकदम बदल चुके हस। कइसे बदले हो के? कइसे बदले हो? मौसम की तरह तुम तो बदल गए हो ना। अरे ते का बदले बताबे? ते पहिली छोटे रेहे भइया, हमन नान नान रेहेन। हाँ। त ते हा कइसे एकदम लुड़ू रेहे। ला में छोटू के मात्रा, ड़ा में बड़ू के मात्रा, लूड़ू लिखो। ओकर मतलब का हे रे? अरे सिंगल हड्डी नी रेहे जी। अउ अब? अइसे अइसे डोलत रेहे हा। अउ अब? अब तो वो एकदम बॉडी वॉडी बना डारे हा। मैं जानत हों ना, ते हा मेन फोर्स खात होबे। चुप बे। कुछ भी बोलथस। त देह कइसे धरे? अरे दोस्त, मैं जहाँ रहिथों ना, वहाँ बड़े बड़े घर के मन रहिथे, समझे? अउ वहाँ खाना पीना के कोई कमी नहीं है। एक से एक बनत होही। एक से एक। या। तो? त तो देह धरे हे भइया। अरे। माँ कसम, लेकिन ते एक बात बता। काय? ओ, ते हा तोर शहर में रहिथस त मोला याद करस नहीं? तोला अउ मैं कभी नहीं। मैं जानत हों भइया, ते मोला का याद करबे। अउ मैं हा? तैं अउ मोला, पर मोला तो नहीं लगे ते याद करथस कहिके। अच्छा याद नहीं आय भइया, मोला एक ठन चीज हे एकदम मोर दिमाग में बस गे। का हा? वो देवारी तिहार के दिन के हा। देवारी तिहार के दिन? अलहन होय रहिस तो जी। काय अलहन बताबे? ये बाबा, अउ एक बड़ अलहन ला भुला के करम फाट गे। देवारी तिहार के दिन कम बड़ अलहन होय हे? अरे काय, बता तो पहिली। भइया याद कर, दुनों झन छोटे छोटे रेहेन। हाँ। देवारी तिहार के दिन एक साथ वो हमर भैंसी सन खिचड़ी खाए रेहेन। ओए, हाँ। भैंसी संग में कोन खाथे रे? हमन खाएन। अब एक साथ खिचड़ी खा के उ दिन हमन दुनों कोई एक ठन खटिया में सुते रेहेन। हाँ। अब मैं तोर ऊपर पेशाब कर देंव, तहाँ ते हा मोला रिस के मारे एक मुटका मारे तो जी। वो तो खाना ही खाना है। आ तहाने मैं हाग डारेंव, तेला ते फेंके। चल बे, कुछ भी बोलथस। अउ हाथ नी धोए अउ बरा रोटी खाए। वाह। ते ये सब चीज बोलना जरूरी है? नहीं, मोला याद आथे भइया, नान नान के हा। अरे यही। हाँ। ते तो ये बात मोला याद करथस। हाँ। पर मैं काला करथों बताओं? काला? ए, हाँ। जब मैं छोटे से रेहेंव ना, अउ ते मैं दुनों भाई एक साथ खेले बर जान, हाँ। वो दिन आज भी मोला याद है। सही। मैं सबला भूल जाहूँ दोस्त, पर तोला नहीं। सही काबर भइया। जानथस? काला भइया? ए चैनो। हाँ भइया। धरती म हे कोनो, न कोनो अगास मा। ना धरती म